लिकड़। माँ, कित जाऊं? लिकड़। माँ, मेरी बात तो सुन लो तुम के। लिकड़। अरे पकड़ यो बैग। जब इलाज करवा ले ना, अक हाँ, ये बालक हो जाएंगे, फिर आ जाइए। ना तेरी धोक मारूंगी के? माणस ना बधाणे अड़ै। कुणबा बनाणा था जो तेरे बस का कोन्या। अपणे छोरे नै और किते ब्याह ल्यूंगी। एड मार। ए, तन्नै शर्म ना आंदी? बहू कै धक्के मारण लाग री धोळी दुफारी में। बालक होणा इसके हाथ में सै, मालिक की देन सै। थोड़ी बहुत तो शर्मा ले, तू भी लुगाई सै एक। अर माँ, जिस लुगाई कै बालक ना होंदे, उसनै कोई हक ना होता के घर में रहण का? ना होता। रही बात तेरी, बालक होणे भगवान के हाथ सै, हैं? तू कहे ना या बात? सही कहूँ फिर। फिर तू दे दे अपणा बालक। ए, तेरे मेरे अपणे पोता पोतियां में तै तू दे दे। बेबे, तेरे मेरे इतनी दयालु तो सै। अरे के न्यारे न्यारे सैं? बेशक न्यारे ना हो, जब भी कहूँ हूँ, अपणा खून अपणा ए हो है, हमनै ना चाहिए भीख में, समझ गई? अच्छा, यो अपणा खून कोनी, ज्यांतै इसकै धक्के मारै। ए, तू रहण दे, जब तेरै बात नहीं पल्लै पड़ती हो ना बेबे, तब बैंगन बोण की टाळ कर दिया कर, अर म्हारै बीच में आण की कोई जरूरत ना है। क्यों ना आऊं बीच में? दुराणी कोन लागदी मेरी? फेर दुराणी हूँ तै तलैगी मन्नै, जिठाणी बण कै नै, ना राखूं मैं तो। ए, मैं तो के तलूंगी, पर बड़े छोटे की शर्म तो करया करै। इसी के तू जिला तै मिल के आ रही सै, अक सारा सब किमे तेरी ए मुट्ठी में सै। अर जे रही बात मेरे पोता पोती देण की, तो मैं तो कदे न्यारे समझे कोनी। फिर भी तेरे मन में सै, मैं दे दूंगी एक छोरा, मेरी बहू नै कह दूंगी। अच्छा, पर तेरी बहू तै बूझ तो ले, कड़ै आड़ै गाल में पंचायत बणन लाग रही है, सांह नै टूक भी ना देगी। इतनी तो इज्जत राखै सै मेरी बहू, अक मैं जो बात कह दूं ना, उसकी राखण खातर चाहे जान भी देणी हो। रहण दे, देखी तू और तेरी बहू। चाल बेटी, तू भीतर चाल, अर तू चिंता ना करै। म्हारी बहू कै दो छोरे सैं, एक मैं दिवा दूंगी गोद, अर तेरै हो तो भी ठीक सै, अर ना हो तो भी ठीक सै, पर तू एक मासा भी न्यू सोच ना करै, न्यू सोचिए अक वो उसका सै ना, तेरा ही सै। चाल, अर किमे कहूगी तो मैं आपे देख ल्यूंगी, मारूंगी थप्पड़, मेरे तै छोटी सै या। माँ नै कहूंगी कि नई झाड़ू ल्या के देवै, या कदे छोटी होगी काढ़ काढ़ के। आरजू। हाँ माँ। बूढ़ी हो गई के, बैठी बैठी झाड़ू काढ़? ए माँ, बूढ़ी कोनी, या बुहारी नै घिस गई कती काढ़ काढ़ के। मैं तो जिद्दे घिसा दूं, 2 महीने कोनी चालण देंदी। कोई ना, नई ल्या दूं, बाजार कानी गई कोनी बेटी। कोई बात कोनी। चालिए के, चा बणा ल्यूं तेरे खातर? बेटी, चा तो मैं पाछै पीऊंगी, पहलां मन्नै तेरे तै बात करणी है। आज एक इसी चीज की जिम्मेदारी उठा आई मैं, ना लेई जा, ना देई जा। ऐसी किसी बात की जिम्मेदारी लिया है माँ? ऐसी कौन सी बड़ी बात सै जो ना ले सकते, ना दे सकते? के कहणा चाहो हो? कितनी बड़ी बात करणा चाहो हो? बेटी, अपणा काळजे पै पत्थर धर ले। आज जो बात कहूंगी ना, वा बहुत भारी सै, पर मन्नै न्यू भरोसा सै अक मेरी बेटी मेरी बात पूरी कर देगी। के कहणा चाहो माँ, साफ साफ बता दो ना। इतनी बड़ी बड़ी बात कहण लाग रहे, मेरे तो ऊं ही घबराहट होण लागी। मन्नै न्यू बता, तू मेरी बात रख देगी ना? आज तै इसा कुछ काम करया ना माँ, जिस तै मन्नै थारी बात मोड़ी हो। बेटी, मोड़ी तो कोनी, पर आज जो चीज मांगूंगी ना, वा चीज जान तै भी प्यारी सै, पर मन्नै न्यू भरोसा है अक मेरी बेटी मेरी बात रख देगी। इसा के मांगणा चाहो माँ, जो जी तै प्यारा है, अर जी तै प्यारी चीज तो मांग्या नहीं करै। बेटी, आज तेरी चाची नै मेरै ताना मार दिया, न्यू बोली पंचायतन बणी हांडै है, अपणा घरां पूछ। अर बात थी न्यू, वा सुनीता नै धक्के मार गई अर घर तै काढै थी, न्यू कहती बालक हो जांगे, इलाज करवा लिए, जब राख ल्यूं ना अपणे छोरे नै, दूसरे ब्याहूंगी। अर मन्नै छो छो में न्यू कह दिया अक मेरे दो पोते हैं, एक मैं दे दूंगी। किसी बात करै है माँ? बेटी। आंगलियां तै नौ दूर कोनी होया करै। क्यूकर दे दूंगी मैं अपणे बालकां नै, अर जामे होड़े बालकां नै उस घर में दे दूं, जिस घर में भरोसा ही कोनी मन्नै। बेटी। अर हेमलता काकी का तो तन्नै बेरा ए, वा किसी है। हेमलता की छोड़, उस बहू की जिंदगी सुधर जाएगी, वा भी तेरे की ढाळ मासूम सै। के बेरा माँ, बालक जाए पाछै उस बहू कै गैल गैल मेरा छोरा की भी खराब माटी हो जा, क्यां में बड़ेगी तू और क्यां में बड़ूंगी मैं? बेटी, एक माँ दूसरी माँ का दुख समझ सकै है, अर तू माँ है, तन्नै बेरा है, औलाद बिना माँ कितनी दुखी हो है। वा बहू घणी दुखी सै, न्यू धक्के मारै उसकै, झिड़कणे दे उसनै। माँ। अर तू मेरी राख दे बेटी। हाथ ना जोड़ो माँ, छोरा दे तो दूंगी, लेकिन दूध प्याण आली टेंशन और उसने के राखणे आऊंगे। और वो कह्या करें ना माँ, माँ वो ही बालक पाल सके है जो वा पैदा करी हो, ना तो किसे भी लुगाई ने ना बालक पालने कोनी आवे। बेटी, मन्ने न्यू लागे है अक सुनीता आप पाल लेगी। और रही दूध की चिंता, तो दूर घर कोनी, सांझे सवेरे प्याया कर, दिन में वा किमे खुआ लेगी। बस मेरी इतनी की राख दे बेटी, घणी दूर कोनी, वो तेरी नजरां के आगे रहेगा। या तो बात सै कोनी अक दूसरे गाम में जा है, न्यू कह्या करें टूटी फूटी ढकणी, अर दुराणी जिठाणी अपनी, फिर भी वा तेरे तै छोटी सै। देख ले बेटी। माँ, आज से थारी कोई बात कोना मोड़ी मन्ने, और मोड़ूं या बात भी कोना। ठीक सै, थम जुबान दे आए तो ले जियो छोरा। ठीक सै बेटी, जुग जुग जियो, मन्ने तेरे पे भरोसा था। बस उसका न्यू है, टूक टेम पे खा जागा, और किमे बात कोनी। अर के बेरा अपणे छोरे के करम तै उसकी गोद हरी हो जा और दे दे मालक, तो हम न्यू कहण जी हो जावां, देख, म्हारा छोरा इब हम ले जा सकां हां, जे ना जी लागे तो एक बार दे के देख ल्यां हां। ठीक सै। ठीक सै बेटी, भला हो, भला ए माँ बाप की बेटी सै। इसी इसी बेटी राम सब ने दे, सबके घर में हो। अर मेरे बरगी बहू सीधे माड़्यां के आवे सै। दो चार पा ज्या ना, तो एक प्याज गेर ल्यूँ। हाँ, अर एक मुट्ठी चीनी गेर लियो उसमें। पहले तो कर लिया मीठा खा खा के शुगर, अर इब ढूंढ करेले। मीठा थोड़ा ठोक्या करे। थोड़ा ही खा सूं। थोड़ा खा सै। चाय इसी बणा के पीवे सै, होठ चिड़पड़ चिड़पड़ करे हैं। मन्ने तो वा चाय अच्छी भी ना लागे, ज्यां तो मन्ने कम कर दी तो मत ना पिया कर, जब तन्ने के कोए कहवे है कि तू चाय पी लिया कर। अरे तेरे भले खातर कहूँ हूँ, थोड़ा कम मीठा कर देगी तो और 2-4 साल फालतू जी लेगी। हाँ, मेरे भले तै याद आया, वा आज सुनीता के मारे मन्ने धक्के। क्यों, दिमाग खराब हो रहा है तेरा सुनीता के मारे? तेरे हाथ बहुत चल रहे हैं बहू पे। एक बात बता, बालक ना होते और अपनी इसी तिसी करवावेगा, हैं? अरे तो भला हो जाएंगे, न्यू कहेगा ना, हो जाएंगे। अरे यो कौन सा अपने हाथ में सै के? जब ऊपर आला राजी होगा ना, जब लार की लार हांडे, खिला लिए कितने खिलावेगी। इब तो ना होए, इब आगे होंगे। मन्ने तो आस है नहीं, मन्ने तो छोड़ दी आस। और वा तेरी भाभी न्यू कह थी, मेरे दो पोते सैं, बहू ने काढण की टाल कर दे, मैं तो उनमें तै एक गोद दे दूंगी, दिलदार। रहण दे गोद गाद लेण ने तो, अपणी ये बहू की बाट देख ले। इब के उम्र थोड़ी सामड़ गी, डॉक्टरां के दिखावांगे, दवाई पाणी दिवावांगे, कदे न कदे तो सूत बैठेगा। अरे गोद लियोड़ा के बेरा लेके सारी प्रॉपर्टी, सारे काम होए पाछे भाज ज्यागा उल्टा ए, फिर के करेगी? तन्ने इसी भली ला ली, मतलब मैं किमे पागल हूँ? पी लिख रख्या है मेरे माथा पर। मन्ने तो तू पागलां आली बात करे है तो इसी ए लागे। सब क्यांए कागज कार्रवाई होगी ना, जब गोद लूंगी, न्यू कोन्या लूं अक उसने झोली में घाल दिया और हमने ले लिया और हमने मन बळाण खातर वो छोरा अपना पाल दिया। क्यों? बिराणे गू ने जब पालूंगी, जब सब क्यांए कती न्यू हिसाब तो मेरा हो लेगा। वाह भाई वाह, बहुत आगे की सोच रही है तू तो। सोचूं तो मैं बहुत कुछ हूँ, पर थारे पल्ले कोन्या पड़े। मैं हर किसे के समझ आ जा, इसी थोड़ी ना हूँ। चलो, या भी बढ़िया है बात सै, कदे कदे तो काम की बात करे, लेकिन जो भी करे सोच समझ के करिए, कदे गलती कर बैठे किमे। मन्ने ज्ञान है सारी बातां का, तेरी भाभी की पतली पतली बातां में कोनी आऊं मैं। हाँ। बहुत हिसाब तै काम ल्यूंगी। वा चाहवे न्यू सै अक दो छोरे सैं, एक इनने दे दूंगी, एक खुद के घर ने रह जाएगा, सारी प्रॉपर्टी अपनी। मैं जाणूं उसके दिमाग ने। बस तो। नाट जी, उसते न्यू काम ना कोन्या गोद गाद लेने की जरूरत। तू उसने जाणे है ना, तो फिर मन्ने भी जाण ले, हिसाब किताब बराबर होगा। आ जा इब, बिना मीठे की चाय प्या दूं। हाँ, मन्ने तो बिना मीठे की है प्या। गेट खुला छोड़ दे, डंगर है जी। के हो गया? नू कुकर कोला का सर लगाए बैठी है? कुछ ना। कुछ ना? जिस घर में मेरी जगह ही कोनी, तो मैं कित्ते बैठूं? घर में जगह कोनी? के बोलण लाग रही सै? के घर में जगह सामड़ गी तेरे नाम की? मेरा नाम की तो सामड़ ही रही है। तेरा दिमाग ठिकाणे सर सै के, कि तेरे नाम की इस घर में जगह खत्म होगी? के बोलण लाग रही सै? सही तो बोलण लाग रही हूँ। आज मैं हाथ पकड़ के बाहर म्हारी बगा के ना, अक लिकड़ जा इस घर तै, तेरी कोई जगह कोन्या, क्योंकि तेरा बालक होंदे कोन्या, ये मेरा हाथ में है के? एक बात बताऊं सैनी, मन्ने गलती उनकी भी कोनी लागदी। उनने भी तो किमे गोदी आंगली चाहिए, उनने भी तो पोता पोती चाहिए, उनने भी तो नू सोच राखी कि म्हारी वंश बेल आगे चाले। अर देख, गलती तेरी भी कोनी, ये तो ऊपरले का हाथ में सै, बालक देणा ना देणा। पर मैं करूँ के, किस बड़ नै बोलूँ? तेरे कानी बोलूँगा तो मर गया, उन कानी बोलूँ तो मर गया। तो मैं के नू कहूँ हूँ अक थम मेरी मेर लेओ, पर हिसाब की बात तो कह सको ना। हिसाब की बात? हिसाब की बात मैं के करूँ? हिसाब की बात तो मेरी माँ करे या मेरा बाबू करे। अपणा बड़ की विद्या कोनी कि मैं उनका आगे किमे बोल पड़ूँ। ठीक सै फिर, थारे ना बस की है तो। मेरे किस्मत में लिख रहे हैं ना कि ताने सुने जाओ, मन्ने सुनने हैं, सुन लूंगी मैं तो। और घर तै काढेगी तो घर तै लिकड़ जाऊंगी, और के कर सकूँ मैं? घर तै पर तमने तो हिसाब की बात कहती है ना, शर्म आवे है ना। आ रही शर्म। ये नू बता, मैं उल्टा जाऊं भूखा, के टूक घाल के देगी? आ जाओ, खा लो रोटी, मैं के नू कहूँ उल्टे जाओ। आज के बाद मैं टाल कर दूंगी बताने की किमे। आदमी की न्यू उम्र सै, लाठी भीत बिचाले जाण आ रही सै, मानना किसकी, किसकी नहीं। सार्थक, ले, ले बोल तक ले बोल। हाँ। क्यों हो गया? मन्ने बता। हैं? क्या हो गया? क्या हो गया भाई? बाहर ना चला। हैं? क्या हो गया? बाहर चला। खड़े जगह भी हो। ये भी जाना पड़ रहा है। घुमाई करी जा किते न किते है। सार्थक है, कड़ जागा? इतना सियान लाग जा है। ये तो इसी जगह जागा, जड़े तो उल्टा आण की भी उम्मीद कोनी। ले, के बोलण लाग रही सै? सोच समझ के बोल ले। सही कहूँ ना, माँ ने एक बार भी ना सोची। जाके ना हेमलता काकी ते या बात कह आई, कोई बात कोनी, सुनीता का बालक ना होते तो मैं अपना पोता दे दूंगी ना, उसने थारा नाम करवा लियो, गोद ले लियो। ये बात कहण की होया करे, छोटी बात होया करे ये। पहले परिवार गेले सलाह मशवरा होया करे, बूझी ताजी जाया करे। नू थोड़ी ना है कि ठीक सै भाई थम गाम में सबके काम आओ, तो यो बात तो कोनी कि हम अपने घर के बालकां ने दूसरा तै देण लाग गे। इतना भी दुख दर्द बांटण की ना कही थी हमने। यो के मतलब होया? बिना पूछी माँ दूसरे ने बालक दे गोद देण लाग रही, के मतलब सै? म्हारा टाबर सै, म्हारे मन में होगा तो बालक ने देवांगे गोद, अर कुकर दे देंगे गोद छोटा बालक ने, वो कुकर राखेंगे, किस तरह राखेंगे, के बेरा आपने। माँ क्यां ने कहवे थी, क्यां ने बूझे थी? माँ ने सिर्फ अपनी जुबान की टेंशन है कि मैं जुबान दे आई बेटी, ये मेरी जुबान की लिहाज राखनी है। इब नू बताओ कि माँ की जुबान की लिहाज राखण का चक्कर में मैं अपना छोरा दे दूँ? देखिए बेचारा किस तरह बोलना रहा है, हैं? ये तो नासमझ सै। पहला लोकना रहा बात सुन के ना, के बेरा भगवान करवाओ के परेशानी के करा जा। ये माँ हाँ भरे ही, तो देखना भी पड़ेगा। देख, माँ तै नू कह देंगे, भाई, हमने जब भी हमारा छोरा चाहिएगा, उस टाइम लेके आवांगे, खिलावांगे, पियावांगे, कपड़े दुआ के ल्यावांगे, किमे भी करां, तो हम हमारा छोरा देंगे उल्टे। पर एक बात और कुहा दियो कि जिस दिन भी मन्ने नू बेरा लाग गया ना कि मेरा छोरा ने उनकी वजह से कोई दुख है, उस दिन मैं मेरा छोरा नहीं छोड़ूंगी। उस दिन मैं या बात नहीं देखूंगी कि माँ ने जुबान दी थी या सुनीता के बालक कोनी होंदे या उसमें दुख पड़ रहे हैं। ठीक सै, कह देंगे माँ तै, या बात तो कहनी पड़ेगी, खोल तो करनी पड़ेगी, नू छोरा कोनी दिया जा, सीधी बात तो सै। बस तो ले, ले चलो, इसने, होंगे मुंडे मांडे से देख रहा। अच्छा, क्यों क्या? ले देवा छोरा फिर। अर्जू, दे दे बेटी। बेटी, हमने तो सोच रख्या है, जो बात कह दी, वा कह दी। अब फिर या न्यू कहेगी, अक तुम पंचांतण बना थी। चालां के इनके बेटी, जब तेरी सासू तै बात हो ली, सारे काम हो लिए, तो ल्या बालक ने ल्या। काका, बात तो हो ली, पर ओहो, मैं न्यू कहूँ, चाल, जमाना है। अरे। उड़े किम्मे था, आड़े किम्मे है। के बात करे हेमलता? डट जा तू, भाभी। तू बात कर ले, थारा घर का मामला है। देवर, मेरी औलाद इसी ना है अक कह के जबान तै गिर जा। हाँ, पर एक बात का ध्यान राखियो, इब्बे यो दूध पीवे सै, तो सांझे सवेरे आरजू दूध पिया करेगी। हाँ, दूध पिया करेगी। प्या दे दूध, गाय का दूध लियावांगे, बकरी का लियावांगे ना तो। एकदम तो कोनी बाण पड़े ना। बात, इन्हें चुप कर ले। ये तो मुंह तो तोड़ना पड़ेगा बेटा, इतना म्हारा रहना है। न्यू कह देना अगर ठीक सै। चुप कर ले। प्या जाएगी दूध दाध, और फिर देख लेंगे। चाय तो पी ले फिर। आज फिर पी लेंगे। ले तो मैं भी भाभी फिर। ठीक सै, दाऊ राखियो बेटा। माँ तै दूर हो औलाद, रोया तो करे। तो माँ, आपने इनका व्यवहार देख्या, ये व्यवहार होया करे के किसे का बालक ने किसे तै लेते आणा, इतनी अकड़ होया करे के? मन्ने तो इसा लगे काल ने अगर मेरा बालक पे किमे न किमे ऊक चूक होगी, तो ये तो उसने बसणे ना देंगे, उसने 2 मिनट में न्यू याद दिवा देंगे कि तू दूसरे का है। तो कम इसा घर में तो देती माँ जी ने बालक की कदर हो। बेटी, बालक की कदर तो देखी जा, पर उस बहू की कदर हो जाएगी इस बालक के पीछे, उसके धक्के ना लागेंगे और वो अच्छी ढाल राख लेगी, मन्ने बेरा है। इतना कहूँ माँ, आज तो यो फैसला ले लिया थमने चौधर माँ के ने, आगे तै इसे फैसले ना ले लियो जिससे थारे अपने बालकां ने तकलीफ होवे। ये तो मेरा था, थमने दिवा दिया, जब मन्ने इसा कहा होंदा के दिवा दो। और बावली बात करे के भाभी, मैं मेरे टाबर किसे ने ना दूं, मैं मेरे धोरे राखूंगी। वाए तो कहूँ ना जीजी, सब ने अपने बालक प्यारे हो हैं, पर मेरे तो माँ ने न्यू लागे के ऊपर तै आके पड़ गए। माँ ने क्या की कदर थी, आपके तो ब्याह दिए थे दिए, मेरा नहीं बाट दे है, जिसका दुख दिखा उसे तो पकड़ा दे, दूसरा ना पकड़ा दिए माँ। बेटी, मन्ने इसी है तो मनीषा, इसी है तू। एक जिंदगी बचाण खातर वो छोरा दूर करया है तेरे तै, नहीं तो मन्ने शौक कोनी, मेरा भी जी बड़ा है। अर चिंता ना करे तू, अपनी आँख्यां गर्भ होगा, किते दूर तो सै कोनी। एक कुणबा, एक माँ के जाए वे, एक माँ के जाए हम, फर्क तो कोनी क्यां में। फर्क हो जाया करे माँ, उनके यदि बालक हो गया ना, तो म्हारा की कदर खत्म हो जाएगी, अर पाछे दुखी पाओगा छोरा बेचारा। अरे फिर उनका बालक हो जाएगा तो अपना ले आवांगे, और के करां। हाँ, सही है ना माँ, सारी उम्र वो बालक न्यू अलझ पलझ रहेगा कि आज ये मेरे माँ बाप हैं, आज ये मेरे माँ बाप हैं। क्यों? उसकी करामाती करवानी माँ तन्ने। किसे फैसले ले यो हो? फैसला लेके तन्ने उसकी करामाती कर दी। अर माँ, क्या कहवां, या ठीक कहने लाग रही है। तू आगे तै इसा फैसला ना ले लिए, फिर दूसरे की करामाती कर। ना बेटा, आगे इसी नौबत क्यां ना हो मालिक सच्चा, अक म्हारी औलाद म्हारे तै दूर करनी पड़े। कर दी रे माँ तन्ने, तेरी तो कोनी होई, पर मेरी तो कर दी तन्ने। बेटा, मूल तै ब्याज प्यारा होया करे, मन्ने मेरा पोता तेरे तै प्यारा सै। ब्याज पर के करां? के करां? छाती पे पत्थर धरया सै मन्ने भी। धर दिया छाती पे। एक छोटा सा बोल के कारण है। अगली गाल में न्यू बोली, इसी सै तो तू दे दे रे, तेरी बहू के दो छोरे होए। माँ। अर कह्या गया। न्यू तो फिर कौन के कह दे कि सारां की बात मान लेगी तू। बेटी, सारयां की कोनी मानी की जाया करे, या मेरी माँ की जाई है, छोटी भाण सै, ज्यांतै माड़ा सा लहू बळ्या। तो तन्ने छो छो में कह दिया, इसने मान भी ली, अर या मुंह ठा के आ भी गई, अर छोरे ने भी लेगी। कोई बात नहीं, किते ना जावे छोरा, उरे सै, या जाओगी ना दूध प्याने दोनों टाइम। ठीक सै माँ, जाओगी। एक बात बताऊं माँ, जिब लग दूध पीवे है, जिब चल जाएगी, बड़ा पाछे के बड़न देंगे फिर? फिर मिलण देंगे उससे? एक और सै ना इसके, उसने देखे ना, उसका गोदी ने को आंगली। कोई ना बड़न दे। तन्ने तो पाछे वाह दिखे है, तन्ने भाभी ना दिखती। अरे बेटा, इतना कुकर रो ले तू? देख, आंसू ही कोनी डटदे छोरा के तो। के हो गया, रुआ दिया के? रुआ के दिया, रोण लाग रहा, मुश्किल है, बाहर ना लेके चुप करया, रुआ दिया के। मैं भी काम लाग रही थी। देखियो, आंसू कड़ तक आ री, भूख लाग रही होगी इसने। दूध भी ना पिया इसने आज। दूध तो जी ना लाग रहा इसका इब्बे। जी लाग गया करे, हैं? ओड जिलफ ना माँ तै दूर रखा है यो। मेरी बिट्टी है। सार्थक। इतना रोया तू, इतना रोया। हैं? वही सार्थक। सार्थक देख, राम राम भाभी। देख, तेरी मम्मी आ गई। ईशु। सही होया भाभी, थम आओगे। को सुत्ता है तो रोया है, बस इब्बे चुप होया, न्यू समझ लो, थम भीतर बड़े हो और यो चुप होया है। हो गया था, हैं? न्यू हो जाना देवर, इतना नया छोड़ा थारे धोरे, एकदम तो जी तो लागे कोन बालक का। अर मन्ने लागे यो भूखा हो रहा है, इसने दूध प्या दी। काकी कड़े? अड़े है मेरी माँ तो। हाँ, सही है। इसका तो जी कोन लाग रहा, अर म्हारा जी दुखी पा रहा है इसने देख देख के, कि वो भूखा भी है। लाग जाएगा जी फिर, जी तो लगाणा ही पड़ेगा। तू दूध प्या दे इतने। जरूरी था के इसका आगे बताणा कि यो रोवे है? इसकी भी आत्मा रोगी खामखा। आत्मा तो सागी रोगी। नू देख, खोड़ सै यो, अर यो अपने तै दूर कर राख्या है ना अपनी खातर, अपनी खातर नहीं, तेरी खातर। मेरा आप जी दुखी पाए जा है, छोरा रोवे जब। माँ ने भी के फैसला लिया अर के नहीं, मेरे खुद के समझ में कोनी आंदी। इब भी दया धर्म कोनी आती, अक यो इतना सा जिलफ रोवे, अपनी माँ खातर रोवे है, अक भेज दूँ इसने। ठीक सै, तो चा पाणी बना दे, बैठ जा तू। माँ ने तो किसे बालक के कोन छोड़े। इस बालक कानी देख देख के हम आधे हो लेंगे। अर यो बालक आपकी माँ तै दूर रहेगा, यो आधा हो लेगा। के पा गया सार्थक? ले, ले। ये तो राजी हो रहा है अपनी माँ धोरे। इब ना रो, शांत। सार्थक। मैं शाम ने फिर आ जाऊंगी। और नहीं तो ले थोड़ी देर और ले लूँ काकू। जा बेबे, ये जब तै तो रोवे सै, बार बार में माँ दिखेगी तो क्यूकर बालक रोवेगा? न्यू बता, फिर के फायदा होया? ले। आराम तै बोल लिया करो। आराम तै के बोल लिया? यो बालक क्यूकर मोह गेरेगा म्हारे में? या हांडी जागी तै दूध प्याण का बहाना आवे है। अक मेरे तै दूर ना हो, समझ ले इस बात ने तू। तेरे पल्ले ना पड़े, अपने तै जाम ना सकती। अर ले ले रखे ना जानते इस पे। तो माँ बालक है, इब्बे यो समझदार थोड़ी ना है। तो बालक ना अपने लागेगा, अपना आप रह जाएगा। अरे एक दो दिन आओगी, कौन सी सारी बार आओगी? एक दो दिन में बहुत फर्क लागे है। यो माँ का हेरवा ना छोड़े, एक दो दिन खातर दूध छुटाना पड़ेगा, समझ गई? और के खुआण प्याण का प्या दिया कर इसने, ना इतना लोभ करे। कोई बात ना माँ, चार पाँच दिन आ जाएगी, फिर मैं इसने ऊपर का दूध प्याना शुरू कर दूंगी, फिर टाल कर देगी। इब एकदम छुटवावांगी, यो भी बीमार हो जाएगा। कितना बीमार होता यो, ठीक सै, इसका के बीमार होता बता? पर तमने तो करनी अपने मन की है, मेरी तो मानो कोन्या। क्यों, मैं तो फायदे की बात कह दूं ना, वो बात थारे हजम कोन्या होती। कर लो जो थारा जी करे वो। बता न्यू क्यूकर मेरी ममता छोड़ देगा? उसने नाट दूं के माँ, अक मत आवे, धक्के मार दूं के? धक्के ना मारने, न्यू कहना ही है बेबे, यो तेरा हेरवा करेगा, इतना तू दूध प्याओगी इतना, इसने छोड़ दे इब। मत ना इसका गला लागी रहे। के दिया का फायदा होया? आड़े दूध प्याया था, उड़े प्याया था, फिर दे आओ उठा के ने। समझ में तो के मानती कोनी, अपने आली बड्डी बात करे। रख लो के मैं इतना रोटी बना दी हूँ। हाँ, ले दे। छट। कोनी आवे ये। ले देखिए, बता, खेली जागा न्यू है। जा, दादी धोरे जा। ले देखिए, तेरा लारसा करण लाग रहा। और क्यूकर करेगा? चल, कोई बात ना। माँ तै दूर रख्या कर इसने, अपने धोरे रख्या कर। तेरी मेर ममता करेगा, तेरी महक लेगा ना, जब यो उस धोरे जा भी ना आगा। समझ गई? ठीक सै माँ। हाँ, थोड़ी देर बाद में बना दूंगी फिर। जणू तो तू माँ सै इसकी। बन जाएगी रोटी तो मैं भी बना दूंगी रोटियां ना तो। तू इसने ले ले और नवा धुवा दे, वा प्या दे किमे। ठीक सै, तो मैं इसने नवा दूं, फिर सो जाएगा। काली। सुने के बाहर का रुक्के मार लिए, थोड़ा क्यों बैठी है? के हो गया? हैं? और के था कि मैं भी खाऊं पीऊं जिद्दे न्यू याद आवे, बेरा ना छोरा ने किमे खाया होगा या नहीं, क्यूकर राख रहे होंगे उसने, उसका ध्यान भी राखते होंगे या नहीं राखते होंगे। तो सार्थक की तन्ने याद आवे है, तो परली बल चली जा, हाँ, जाके मिल आ उससे, के दिक्कत हो है? मिल तो आऊं, फिर करूँ के? जांदे थारी चाची का भूंडा मुंह हो जाए मन्ने देख के ने। बेरा ना इस तरह हो जाए, जना तो मैं कोई बिरानी हूँ, मैं किसे बिराना टाबर ने खिलाण आई हूँ। क्योंकि उस दिन मैं गई थी, जब देख्या मन्ने, अरे बीच में भी जाऊँ ना तो भी मन्ने देख के तोड़ी गेर ले है। इब न्यू बताओ कि जाना छोड़ दूँ? तो एक काम कर ले, माँ ने ले जा गैली, माँ जागी तो मान जाएंगे वो, आप मिलाऊंगे तने। थारी माँ ने ना बस मेरा बालक मेरे तै दूर करवाने का ठेका ले रखा था। तेरी माँ ने कोई मतलब कोनी। इब मेरे तै एक बार भी आके न्यू ना पूछती अक बेटी गई थी या ना गई थी, छोरा तै मिल के आई या ना मिल के आई, वो ठीक है भी या उसने किसी चीज की जरूरत है। कोई मतलब ना रखती, अपना लिकड़ ली फेर गमीणे साधण। तो मतलब क्यों ना रखेगी? हैं? राखणा पड़ेगा मतलब, माँ का पोता कोनी के वो? तेरा छोरा सै, बेच्या कोनी वो, ठीक सै? के बेच्या ना बेच्या, आज जाऊंगी मैं भी। कई दिन हो गए मन्ने भी न्यू सोचते सोचते, ले पड़न दे, पड़न दे, पड़न दे। बाकी मन्ने उन पर रत्ती भर भी विश्वास कोनी, और उस काकी पे तो कती भी भरोसा कोनी। न्यू किमे ना करे बावली, न्यू ठीक पावै छोरा, ठीक सै? घणी टेंशन ना लिया कर। पी ले पाणी, क्यों तो राख्या धोरै? इब तो यो पाणी आके पीऊंगी, जाके आऊंगी पहले उठै। ये ऑनलाइन सौदे भी, ओह, देख, टूट्या पड़्या है भाई। यो जिस आसा है ना, उसने तू कोन छोड़ै, ना तो इन्हें करके पैक कर उल्टा भेज दे ना, चलता था। बेरा ना, फोन में देख्या जब तो बड़ा सुथरा लाग्या था, मखा भाई बढ़िया है, अपना लटका के कित्ते भी चले जाओ, अपना हवा ले ल्यो गर्मी के मौसम में। तो ये है ना, ये ऑनलाइन आले, ये सुथरे लाग्या करे, ये चाल्या ना करे। हाँ। सार्थक कड़े है? के काम था? मिलना है। सार्थक ने लेके जा रही है वा। कड़े जा रही लेके? भिवानी जा रही है, लत्ता कपड़ा ले आओगी उसका। कोई ना, मैं थोड़ी देर बैठ जाऊँ। बैठना के है, गए इब से। के देखे है, हम झूठ बोलां के? तू बावली बात क्यों करे है? तेरे मन में वहम हो रहा है कि वो तेरे धोरै रहंता कोन्या ना, जद तने सारे का सार्थक दिखे है। इब तू न्यू बता, जब वो जाए भिवानी रहा है, तो अड़ै क्यां तै रोवैगा? मतलब मैं झूठ बोलूं के? मैं कोई फिल्मी दुनिया में थोड़ी ना हूँ, हकीकत में मेरा छोरा रोवे थम। चाचा, अपने आवाज आण लाग रही छोरा की, के रोंदा? कोई ना रोता, मेरे पे भरोसा करती होगी। मेरी सुनीता, उरे ना, सुनीता दिखा तने घर में? कोन दिखती ना? मन्ने सुनीता तै मतलब है ही कोनी। क्यों, सुनीता उसकी माँ नहीं है? उसकी माँ मैं भी हूँ। ठीक। सुनीता तो पहले मैं हूँ। ठीक। दे दिया छोरा तने, म्हारा हो लिया वो। तू थी उसकी माँ। तो मैं आज तो मिल के जाऊंगी, न्यू पार कोन पड़े। मैं न्यू कहूँ, चुपचाप घरां चली जा। काकी, किसी बात करे है, लेते आन तो थारा और मुंह तो आई भी और। काकी, सुनीता। जा। सुनीता है। मैं न्यू कहूँ जा, कोन्या आड़े होगा, जब रुक्का मार लूंगी, आ जाइए। तू क्यों पागल बना रही है? अब तू पागल आप से के काकी? हैं? तेरे एक बार कही और समझ में कोनी आती के? पर पागल बनाने की बात इसी काकी, मैंने सुनीता की गोद भरी थी अपना बालक दे के ने। उसका मतलब यो कोनी कि मैं उसने जड़ तै भूल जाऊंगी और छोड़ दूंगी। और वो भी ना भूल सकता मन्ने, वो रोण लाग रहा, मन्ने आवाज आण लाग रही। थारती रुकता कोनी, लेके की जाओ हो? मेरी बात सुन, वो तेरे बिना रहना सीख गया, और इब जितनी दूर रहेगी ना, उतना और तगाजे तै सीख जाएगा। ठीक सै? सुनीता! कोशिश या रख्या कर अक आड़ै बर बर में ना आवे। सुनीता है। लिकड़। ले हर ठा के नै उड़ै नै भाज आवे है। शर्म भी ना आती। दे दिया था, न्यू कर दिया था, दे दिया था, एहसान कर दिया था। क्यां तै बोलै थी तेरी सासू इतने बड्डे बोल? ले हर उड़ै नै ठा के भाज आवे है। अरे छोरा भीतर रहे, तू झूठ क्यों बोल थी इस आगे? अच्छा, फिर के करूं, मिलण दूं? रोज का काम सै। वो छोरा क्यूकर मुंह तोड़ेगा? इसका दूध पी जागा तो यो इसने सुनीता ने माँ क्यूकर मान लेगा? अरे आरजू माँ सै इसकी, अपनी औलाद तै प्यार ना करे के या? देख तो लेने देती उसने कम से कम एक बार बेटे की शकल। तो या बात पहले कोना सोची इसने? अक दे दिया का मतलब दे दिया यो है। क्यां तै दानी बने थी, हैं? मन्ने तो सिर्फ जुबान का रोला देखना था, अक कितनी जुबान रखे हैं। अरे भी इनका बीच बिचाला जी आ रहा है, न्यू उनके रहे ना, न्यू उनके रहे ना। इनके दोनों हाथां में लाडू चाहिए ना। पूत भी प्यारा, खसम भी प्यारा, सुख इसकी खां, पर मैं खाण ना दूं। बेरा ना, यो छोरा लेण तै पहले तो और के मैं बात करे थी, तू तो एक कदम रंग बदल गई। के करूं थी मैं तो, जब भी ये बात करूं थी, अरे भी ये बात करूं थी, पर थारे दिमाग के बिजली पड़ रही है, तू क्यों ना समझ रहा है या बात? अक न्यू ठीक कोन्या। अरे छोरा लेण तै पहले आणा जाणा था, कम तै कम आया जाए तो दाऊं रही जाती। ना, कोन राखणी। यो छोरा म्हारी में मोह पड़ लेण दे इसका, फिर यो आप ना जाणेगा, आप इसकी गोदी में जाकर रोवेगा। देख लिए, तू गलत करण लाग रही है। तू शांति का फल खा ले, घणा भड़क लेण की जरूरत ना, मैं सूं भड़क लेण ने भी और शांति करण ने भी। मेरा तो जी मानता कोन्या, न्यू करे देखे, माँ ने बेटे तै अलग करे है। और अपने पंखे ने संभाल, उन्हें घाल के डब्बे में और उसने उल्टा कर दे। कितना दिन हो गया चुंदड़ी ढूंढती आणा, आज पाई, इस बैग में धर राखी। माँ भी इसी इसी चीज इसी लुको के धर देगी, जाण तो दोबारा काम आने की कोना ये। सुना है के? हाँ, के हो गया? तू आज अड़ै के करे सै? यो बैग अड़ै धर रखा था माँ ने। अच्छा। और इस बैग में थी चुंदड़ी, मैं टोह टोह के मर ली। चुंदड़ी ने पाछे देख लिए, ये 200-250 में नई भी आ जाया करे। बस देख, कागज बनवा लिया, पक्का गोदनामा लिखवा लिया। यो काम तो थमने बहुत बढ़िया कर दिया, क्योंकि वो आरजू ले हर तीसरे दिन आ जा इस छोरे ने, मन माना अपना उल्टा ले जावा, फिर के करांगे? अपना तो रखी में सबूत तो होना चाहिए ना। एक नंबर का काम कर दिया यो तो थमने। मन्ने भी इसे बात का शक था, तो तड़कन आपका छोरा नू नहीं कह दे तो मेरा है, इससे मारी मैं पक्का गोदनामा नू कागजां में चढ़वा लिया हूँ कि वो बालक अपना है, उस पे हक अपना ही है, ना कि उसकी माँ का। सही करा यो तो, कदे कदे तो ढंग के काम कर दे। हाँ, मतलब ढंग का मन्ने के गलत काम करे आज ती तेरे ते ब्याह करके? ना तो काम तो मन्ने सारे बढ़िया करे, शुरू तो लेके इब ती, उस टाइम में बिच गई थी ये मेरी। सारी बात है ना, मजाक में रहने दो, ब्याह करके नगना बसा रखा ना थारा तो। अरे ठीक से, ओके, बसण में बसणा है, पर इन कागजां ने संभाल के धर दिए देवी, कदे नू कह दे मेरे पति खो गए पाछे। कति संभाल के धरूंगी इसने, सात ताले भीतर धरूंगी ना, ये तो बहुत जरूरी है। ताले कर दिए सात ताले, एक के ताले कर भीतर धर दी। माँ तो बता दी कि नहीं? अरे माँ तो कौन जिक्रा करे, तू बता दी, तेरा जोर पड़ा है। हाँ। मन तो 70 काम रह सही, मैं घर ना बैठ के यार सारे लुगाइयां ने बातें बतांदा हांडूं के। मने कई बार नू लाग जा है, उसका मन में खोट है, वा नू चाहेगी छोरा उल्टा ले जाऊं। खोट तो होना है, अगली का बालक से, तेरा पा खोट होण कोन देना है। ले नू थोड़ी ना है, इतने दिन हो गए पाल पोसती आणा, राखती आणा, इब उल्टा थोड़ी देवांगे। कोड कर दिया, इब उल्टा दे देंगे। ये तो वो कह गू मुँह तो हमने करया, इब स्वाद वा ले जाएगी। इसा ए बेटा चाहिए था तो टाल कर देती देण की। हाँ। देण की नाटती ना। चल ठीक से, किम बात कोनी। चल ठीक है भाई, ना पहले तो इनने धर के आऊं। हाँ। अच्छा बेटा, बाहर खेल लिया बथेरा, इब आड़े बैठ, तेरी खातर किम खाण ने ल्याऊंगी मैं। के खाओगा? के खाओगा बेटा? रोटी। रोटी? नहीं। आरजू ए, ए आरजू। हाँ माँ। आरजू कित जा रही है? आरजू वो भाई ने दूध पियाण खातर जा रही है। कई बार होगी गई ने? हाँ, कई बार होगी। इब तो आ जाना चाहिए था उसने। उरे है बेटा, तेरी माँ आ जाएगी। अच्छा, शहनाज पूछे था कि मम्मी पास जाना है? अभी आ जाएगी मम्मी। मम्मा कित है? उरे है तेरी मम्मा, भीतर ही होगी। बेटी, नू कर, थोड़ी मैगी बना दे सारांश खातर। हाँ, बना दूंगी। खड़ा हो सारांश। और आज के बाद है ना, माँ जी के धोरे ना बैठी बेटा, ठीक है? के बेरा फिर नए माँ बाप बना के न दे आओगी किसे ते। बेटी। बात करने लग रही तू? क्यों ना करूं? फिर न्यू क्यों बोल रहे बेटी? तो के बोलूं माँ? न्यू के सारे छोरे देऊंगी मैं। भगवान की दया तै ना दो बालक सुथरे थे मेरे, दो भाई थे, एक दे दिया, और दे के कौन सी बलार कर ली तने? के कही थी तने? मिलण जाइए, दूध प्याण जाइए, भूखा हो तो उसने देखण जाइए। हाँ तो? हाँ तो तने अपनी बाण का भला करा है, उसकी बहू का भला करा है, मेरा के करा है? मेरी तो ना हंसती खेलती दुनिया उजाड़ दी ने। बेटी न्यू क्यों कहे है? छोरा के दूर है तेरे ते, एक का तो घर से, अर जान लाग रही दोनों टाइम में दूध प्याण ने। हाँ, हाँ, जान लाग रही, थमने के बेरा जाऊं या ना जाऊं। बताइए एक बार मनीषा, कै एक बार गई हूँ? अर आज गई थी मिलण खातर, छोरा भीतर रोक राख्या, अर नू बोली ब्याणी लेके जा रहा है। अर जब मिलण गई ना तो हाथ पकड़ के घर ते बाहर काढ दिया, अर वो रोण लाग रहा। माँ, रोंदा छोरा के धोरे कोन जाण दी थारी बाण ने। क्यों? मेरा छोरा है, थारा थोड़ी है। जी तो तेरी सासू ने जबान दी थी, छोरा दे जाऊंगी, क्या खातर गैल गैल डोलो हो म्हारा है। इस तरह धक्के मार दिए जाए तो वो मेरा कुछ लागता है कोनी कि कती शर्म ना आई। बेटी, छोरा गोद दिया से, बेचा कोनी के मना रुपये बांट लिए। माँ, गोद दिया था ना, तो दे दिया होगा, इब उल्टा लिया छोरा ने। मन्ने माँ, ना तो मन्ने किसे का घर बसाना, ना मन्ने किसे की गोद भरनी, ना मन्ने अपने बालक किसे ते दान में देने। मन्ने बस मेरा छोरा चाहिए। देख लिया मन्ने बहुत भाईचारा निभा के, बाण थारी है, भाईचारा थम निभाओ, पर मेरे बालक की कुर्बानी मत दो। कोई बात नहीं बेटी, यही बात से तो आ जाने दे दीपक ने, चलांगे और बात करांगे, क्या खातर कोन मिलण दे। और जे ना ही मिलण दे तो दे दे म्हारा छोरा। और बस मेरा छोरा चाहिए, मैं बात बूत करण कोन जाऊँ, मैं सिर्फ उसने लेने जाऊंगी माँ। कोई बात ना, मैं चलूंगी और दीपक ना जाने दे, उसने लेके चल लांगे। इसा के जुल्म हो गया? मनीषा, फोन कर तेरा भाई धोरे जा, मैं वाट ना देख सकती। करूँ भाभी। जिस दिन तै वो छोरा इस घर तै गया ना, उस दिन तै माँ थारी बाहणा आँख दिखाए जा मन्ने। मैं जाऊँ तो इस तरियां देखे जणे मैं सौतेली माँ हूँ उसकी, मैं कुछ कर दूंगी। अरे वो छोरा रोवै अर मन्ने आवाज और मेरे तै न्यू कह, तेरे कान बाजे हैं, छोरा सै ए कोनी उरे। कोई बात ना बेटी, छोरा तो तेरा ही रहेगा, और किसी का ना होवे। और वो काका, थारा देवर खड़ा खड़ा देखे गया, उसके मुंह तै एक बार न्यू ना लिकड़ी अक मिल लेण दे इसने अपना छोरा तै, वो रोण लाग रहा है। जिब तो ओड़ जीभ काढ रहा था वो काका भी, अक ना अपना करके रखांगे और मिलण आ जाया करेगी। जल्दी बुला माँ, मैं आज जाके मानूंगी। कोई बात ना, आ जाण दे दीपक ने, चलांगे। ये के बता जमाए। भाई, अरे, उन्ने कहा ना पैसे की, पैसे देगा, टेम हो रहा है उसका। परसों? सोमवार की कहा था। आज उन्होंने बैंक बंद। आज सारे घर आए। हाँ। कोई ना भाई, 2 दिन और सही ना, फिर मंगलवार मारा है। ये क्यां तै आगे? काका। काका तो कोन्या भाई, के काम था? राम राम ताई। राम राम भाई, राम राम। गाड़ी तै आगी सुनीता? हाँ, के काम था? वो छोरा कित सै? हम छोरा लेण आए। छोरा? छोरा तो ताई म्हारे घर में छोड़ आई। हाँ। क्यों? क्यों क्या? क्यों के था? रुक जाओ, लेण आए हो? लेण का के मतलब होया? कदे तो तम गोदनामा लिखवाओ हो, कदे न्यू कहो हम लेण आए हैं। क्यों लेण आए हो? छोरा है म्हारा है। हमने कोनी गोदनामा लिखवाणा भाई। लिखवाणा? कागजां में चढ़ लिया इब तो। के बात, गुड्डा गुड़िया खेल है के? कल तो तू ससन बण कै ना छोरे ने दे थी, फिर तू इसे तावले तावले साइन करे थी, आज तू तावली ए छिड़गी। बदल तो तू गई ने। ए, मेरी बहू आवै देखण, तम दिखाओ भी कोनी। के देखेगी? अरे या भी देख, न्यू कह बोल्या माम्या के छोड़ आई। 1 मिनट पे तो भीतर या, 1 मिनट में बाहर, 1 मिनट में माम्या के चली। ताने लाग्या करते रे, या ताने खाण जोगी थी। आए भूल गई के वो दिन जब बाहर मारे थी तेरी सासू बगा बगा बैग? तू भूल गई के वो दिन जब मैं इसने बाहर बगाऊं थी, तू भाज भाज भीतर ले आवे थी? हेमलता, अपनी जुबान पर हो, जब छोरा ल्याण गई थी, जब न्यू कहा था छोरा ने दूध प्याण दोनों टेम आओगी मेरी बहू, पर तमने तो न्यू कब्जा कर लिया, इसा तो कोई जमीन पे भी कब्जा ना करे। काकी, खुद ने शर्म आनी चाहिए। एक माँ तै एक बेटा दूर हो रहा है, अर तमने खुद ने मिलाना चाहिए वो तो। अच्छा, भूल गई के सारी बातां ने? वो गोद छोरा तन्ने देण की कही थी, मन्ने मांग्या ना था। जब तक तू न्यू कहे थी, अक मैं अपना पोता दूं सूं, मखा फिर भी बतला ले घरां, बोले बतला राखी सै, मेरे बालक इसे ना है। फिर आज तेरे बालकां तले, पायां तले के आ गया? माँ, खामखां की पंचायत बनी, घर में चालदी कोनी, बाहर ने पंचायत कर दी हांडै सै। जिब कड़े करे थे, जिब भाभी कड़े चली गई थी, जिब कोनी नाटी, के हमने छोरा कोनी देणा, ये हमने छोरा चाहिए। और फिर माँ जब बालक ने दोनों टाइम दिखेगी, तो इसका हेज म्हारे में क्यां तै होगा? के बात, जमीन जायदाद का लोभ था के? या ए बात दिखे है माँ, इसका मतलब तो इब इन्ने जमीन मिली कोना, इब छोरा उल्टा लेण आ गए। और इससे बढ़िया तो मैं पहले ठीक थी, कम से कम नू तो सबर आ रहा था, अक भगवान ने मेरे औलाद ना दी, इब औलाद भी दे दी, औलाद का सुख होया, तो थम इब उल्टा मांगण आ गए। अच्छा, अगर तू औलाद ने औलाद समझती ना सुनीता, तो जब उसकी सगी माँ उससे मिलण आई ना, तो भीतर कोन दाब के बैठा, बालक रोवै अर तू बाहर लिकड़न जोगी कोनी होई। भगवान भी देखे था, तेरे बरग्यां ने ना दिया कर औलाद, जिन औलाद की कदर ना होंदी, समझ गई? इसे हिसाब तै भगवान बूंद भी ना देंदा। माँ मैं हूँ, चुप हो जा, बता दी, तेरे तै बीच में मत बोल। जिस हिसाब तै तन्ने दिया था ना, उस हिसाब तै माँ दूर ना करती तो, माँ होती तो दूर ना करती। कहूँ ना, माँ थी दूर करया कोनी, पर मेरी माँ ने करवा दिया ने। मेरी माँ ने तेरा भला सोचा, थमने के, थम तीनवां ने अपना मतलब काढ़ा है। सौ बातां की, मतलब तो थमने काढ़ा है। सौ बातां की एक बात सै, बालक द्यूं कोन्या। बस। क्यों कोन दे बेबे? और बालक कड़े सै कोनी वो। हाँ, हाँ। आपका मामे जा रहा है। बालक देवां ए कोन्या। बस। हाँ, 2 घंटा पहले तो वो भीतर था। फिर वो के? वाला कमरा में बड़ के ना या ब्याणी जा रही थी। मैं ले आऊं काढ़ के, कड़े है वो। खड़ जा। आड़े आ जा। ठीक है, आड़े के आ जा, चले जा, चली जा। मेरी माँ ठीक करण रही है, जाण दे मेरी माँ ने, और ल्याण दे छोरे ने। किसका छोरा ल्याण दे दीपक? अपना घर का रास्ता नापो, ठीक है? अरे वो कागजां में भी है वो, ये मेरा, थारा ना रहा। कागजां तै क्या मतलब हो था? जा ना ताई, क्यों धक्के खा और किम्मे कोनी। हाँ। भाई जा न रे, चाला कर दिया तुम तो। मारो पोता दे। आगे ना ताई। छोरा लेके चलांगे। ओहो। हाँ तो गोदनामा और क्या होगा? तो लीगली तो वो मेरा है ना। क्या का लीगली? लीगली हो लिया तेरा? वो लीगली ही म्हारा है, ठीक? भाई, जाओ। देख, जा। एक बार अरे तू जा ना, तै और बीच में बोल से। देखे ना इसी। चलो। हो गए, खामखा क्यों धक्के मरवाओ हो? बरसा रखे उस छोरे पे। हाँ। इब थारा ना रहा वो। पड़न दो। लीगली रे बेलीगली। चाहे छोरा आले होते तो हम क्यों देंदे? देख ना माँ। भाई, रोज का काम हो गया है। घणा करड़ा। जाबता कर किमे? जाबता कर राख्या, जिब्बे तो मैं कागज पक्के बनवा के ल्याया था, मखा इस तरह आवेंगे। या बात मेरे पहलां भी जच्चै थी। अब ये किमे न किमे कर्म कांड करेंगे। माँ, चोखा ही तो कागज बनवा ले, नहीं तो ये भी ले जांदे ये तो। देख के करया है, म्हारा छोरा म्हारे तै दूर कर दिया। माँ, देख लिया होगा तन्ने। बेटा, अपनी माँ ने माफ कर दे। के माफ कर दे? ना बेरा था इतना कब्जा कर लेगी। जाम्या पाल्या अर दे दिया, आज माफी मांगे के? क्यां की माफी देऊं माँ? जिंदगी भर माफ ना कर सकती मैं। माँ, काका आवे, काके तै बात करांगे। काका भी इन्ने का है, जब मेरे धक्के लागे काका खड़ा खड़ा देखे गया, कुछ कोन बोला। फिर इब क्यां की भीख मांगो काका पे? बात तो ठीक है। माँ, एक बार फिर बात तो करके देख काका ते। चाल मनीषा, धक्के खागी के फिर? क्यों जुलूस कढ़वावे? मन्ने अपने हाथ अपने पाँव कुहाड़ी मार। किमे ना बोल रहा हो, उन्ने की बात बोलेगा, बोलेगा जिद भी। मैंने सोची थी माँ, जो करेगी ना अच्छा करेगी, पर नू कोन बेरा था तू म्हारे गेल इतना बुरा करेगी। थातकी, ये थातकी, सूता उठगा तू, सूता उठगा। सुनीता। हाँ बाबू। ले छोरा मन्ने दे। छोरा क्यां खातर बाबू? मैं कहूँ ना मन्ने दे। तो क्यां खातर बाबू? दे के आवांगे अगलां का जिनका सै। दे के आऊंगी तो पागल हो रहे बाबू, इसका दे, ये देख लो कागज बनवा रखे हैं पक्के। ये पक्के कागज बनवा रखे हैं? कागज बन रहे, प्रूफ अपने धोरै। अच्छा, देखा। बाबू। आग लगा दे इन कागजां के। बाबू, यो क्या कर दिया तुमने? रहने दे। बाबू, अरे। ए माँ। अरे। छोरे बाबू कितने क्या हो गया? एक बार बात तो सुनो, माँ देखिए एक बार भाई ने। ले जा छोरे ने। आगे तो हट जाओ। बहुत हो लिया थारा नाटक। छोरे ने ले जा। और बस, बस बेटा, खबरदार सै जै मेरा पीछा आई तो। बाबू, भाई ने, भाई ने। अड़े रहो। यो जिनका सै उनका मैं दे के आऊँ। बस बेटा, बस। चुप। बस बेटा, आजा, आजा बेटा, आजा, बस। छोड़ के आऊंगा। के करां? तो बाबू ने तो सोचनी चाहिए ना, बाबू यो काम क्यों करण लाग रहा है फिर? बस बेटा, बस, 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 बस। आजा, आजा, मम्मा धोरै चालांगे, मम्मा आवगी, मम्मा, बस, बस, ले, मम्मा धोरै चालांगे। हाँ, कित सै मम्मा? मम्मा कड़ै सै? मम्मा कड़ै सै? माँ। भाभी, आरजू, ले बेटा। इस बालक पै म्हारा कोई हक कोन्या। यो थारा बालक सै, थारा ही धोरै खुश रह सकै है। भाभी, गलती होगी मेरे तै, मन्नै यो काम पहले ही कर देना चाहिए था। अलबत्त तो ल्याणा ही नहीं था हमनै यो। अरे, एक बालक हमनै आपकी माँ तै दूर करया है, इस तै बड्डा और के पाप होगा म्हारे खातर? लिया ही तो हुआ ठीक था, कोई दिक्कत कोन थी। दिक्कत तो वा थी, मिलण कोन दिए उस तै। बेटा, तेरी काकी का सारा सांग रच्योड़ा है यो। मैं तो मजबूर हो गया था, मन्नै तो बोलण ना दिया करती, लेकिन आज जब थम देखे ना आते अर थारी आंख्यां में आंसू देखे, मेरे तै डट्या ना गया। मैं उन्नै उड़ै गेट के भीतर बंद करके अर छोरा उसकी माँ ताईं देण आया हूँ। देवर, जिब्बे तो तेरे मेरे बरगे नै देख के दुनिया अपने बालक गोद ना देंदी। किसा कब्जा हो जाए है, जामण आली माँ है ना, उसने तो देखण भी ना देंदे। हाँ, फिर पाछे जे वो छोरा अहल पहल कर दे तो न्यू कहेंगे, इसा ही गंदा खून था, इसा ही गंदा दूध था। जिब्बे तो या परंपरा खत्म होगी, नहीं तो आपसरी में बालक गोद दिया ही करदे। हमने ना बेरा था अक मेरी सगी भाण भी इसा जुल्म कर देगी। ना भाभी, मेरा तो मन ना मान्या, लेकिन इतने दिन तो न्यू लिकड़ गया कि मेरी तो सुणे ही कोनी वा तेरी दोराणी, के करूं? लेकिन आज मन्नै ठाडा दिल कर कर उन पर दबाव बना के और धमका के ल्याणा पड़या यो छोरा। तेरे बरगा महान आदमी भी कोनी पाओगा, जो गोद लेके छोरा उल्टा दे दे। हमने उनकी खुशी चाही थी, पर उनने के करया, उसे खुशी में हमारा दुख का कारण बना दिया। उनने ना देखी कि एक बालक दिया पाछे घर के आपके बीत्या करे। उनने तो बस अपना कब्जा करना था, कब्जा कर लिया। ना हमने भी सुनीता की खुशी देखी थी, पर सुनीता तो गिरगिट ते भी भूंडी तरिया रंग बदल गई। एक बात का तो बेरा पट गया देवर, जिस माँ के बालक ना होंदे, और मैं न्यू कहूँ सूं, भगवान जो करे है ना, वा ठीक करे है। उसने सबका बेरा है। दुनिया में धन घणा है, फिर हम न्यू कह दिया बंटवारा गलत हो रहा है, पर ना, उसकी नजर में वो बंटवारा सही करे है। उसकी जिसी नीयत थी, से फल लाग गई। बस भाभी, आगे जब म्हारी किस्मत में होवेगी औलाद, तो भगवान दे देगा, ना तो काट लेंगे न्यू ही जिंदगी। काका, अर बेटा, बालक थारा ए सही हो, कदी भी चाहो आके मिलो, फेटो, हम कोनी नाटते तमने। बेरा है बेटा, वो तो मने। थम इतना प्यार करो हमारे परिवार तै, अपना परिवार समझो सो, अर डरण की जरूरत कोनी। वो एफिडेविट बनवाया था ना, हाँ। वो मैं पाड़ पूड़ दिया, कदे वो बीच में अड़चन लगावे। यो काम ठीक करया तुमने। बढ़िया करया यो तो। तेरा स्यान नी भूलां, एक माँ तै अपना बेटा मिलवा दिया तुमने। ठीक सै बेटा, इब थम चिंता ना करो, जाओ। छोरा राजी राजी हंसी खुशी रहो, हैं? ठीक काका। हाँ, बालक का ध्यान रखो, जाओ, वो रोता होगा माँ बिना। ठीक है। चलो, मेरे हाथां तै यो तो भला काम हो गया भगवान, ना मैं जिंदगी भर गुनाहगार रहता। शुक्रिया करूँ तेरा।